आई एगो जनी के सैया जी अपना पत्नी से बड़ा प्रेम करत रहे। इतना प्रेम करे लगलन कि जाके तनी मनी कमैलन दिल्ली से कुछ पैसा उधार लेके सोनार के घरे से अपना कन्या खातिर एगो निमन नथिया खरीद ले उलियलन अपना मेहरारू के करवा चौथ पे गिफ्ट दे दिलन। लेकिन जब वो पहन के बाजार जाता रही ना तो जे सोनार बा वो जब जब देखा था वो नथुनी पहन के भौजी के जात के तब छेड़ा तक कहा तक का हो भौजी का हाल चल बा भैया मजे में बाड़े में। लेकिन वो परेशान हो जाता है उनका खातिर तब अपना सैया जी से कहते हैं कि राह चोलीला टटोकेला सोनार सैया जी का तरीके ऐसा काहे कोई नहीं जब कमा लेती पूरा तरह से तब लिया के आती कि राह चोलीला टटोकेला सोनार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी राह चलेला टटोकेला सोनार सैया जी राह चलेला टटोकेला सोनार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी क्या करते थे राजना तुम हमसे दूर रह के क्या करते थे राजना तुम हमसे दूर रह के हम तो जुदाई में अकेले छुप छुप के रोया करते थे हो छुप छुप के रोया करते थे नथिया गढ़वला उधार सैया जी नथिया। और कहा तरी ए सैया जी जब जब हम बाजारे जाते नहीं उस सोनार बुला के कहता चल चाहे रहिया भागे चल चाहे गाली कहेला कि है आवा है निकाली चल चाहे रहिया भागे चल चाहे गाली कहेला कि है आवा है निकाली जल्दी करत होई बहारा प्यार सैया जी जल्दी करत होई बहारा प्यार सैया जी जाके अजुए चुकैबा उधार सैया जी जाके अजुए चुकैबा उधार सैया जी वाह कहा तरी हे राजा जी कितना परेशान करेला यही कारण सोना हो सिंगार भवर भइल बाटे फीका कहेला कि आँख भर के हमर
टोकता तो हमरा के उ टोकत ना। यही चक्कर में तोहरा चक्कर में हमार सोरहो सिंगार भी बेकार भइल बा। आ जब जब बजरिया में हम जाइला तब तब वो हमरा के लाइन मारेला कहेला आ करेजा जड़ जाला तब मन न करेला सोरहो सिंगार करे के कि सोरहो सिंगारू भइल बाटे पीका कहेला कि नजर भर के हेले तनी देखा आ तोहरा चलते भइल